मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह अंबिकापुर के महामाया मंदिर म करिन पूजा अर्चना अउ देश अउ प्रदेश के सुख समृद्धि के करिन हवे कामना। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज अंबिकापुर प्रवास के दौरान मां महामाया मंदिर म पहुंच के विधिवत पूजा अर्चना करके माता जी के आशीर्वाद लीन। वहां प्रदेश अउ देश के तरक्की, शांति अउ प्रदेशवासी मन के खुशहाली की कामना करके पुजारी मन से आशीर्वाद घलो लीन। ए मौका म उप मुख्यमंत्री विजय शर्मा अउ उप मुख्यमंत्री अरुण साव घलो मौजूद रहिन हे। बता दन कि मुख्यमंत्री बने के बाद लगातार अलग-अलग क्षेत्र के मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह दौरा करत हे अउ स्थानीय लोगों से मेल मुलाकात करके उनकर समस्या अउ मांग के जायजा घलो लेवत हे। यही कड़ी म पाछू दिन बस्तर प्रवास करे के बाद आज सरगुजा जिला के प्रवास म मुख्यमंत्री ह कतकोन कार्यक्रम म शामिल होइन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।